जिंदगी से जंग जीत लेंगे हम। सफाई थोड़ी अच्छी ढाल किया करो। हो गया काम सारा? हाँ साहब जी, काम तो सारा हो गया। झाड़ू भी मार दी अर पोछा भी, अर रोटी बना के मन्ने बोही में धर दी, खा लियो। ठीक है, खा लूँगा। तेरा काम हो गया, जा, मन्ने बाहर जाके आणा है। साहब जी। हाँ। मन्ने एक काम था। हाँ, बोल। वो तनख्वाह चाहिए थी मन्ने आज अपनी। तनख्वाह तो टाइम तो नहीं आया है, पूरा महीना तो नहीं आया है। मेरी भाण की तबीयत खराब सै और दवाई खत्म हो रही है। अगर आप रुपये दे देते तो मैं दवाई ले आती। वैसे तो मैं रूल का पक्का हूँ, हिसाब होया करे महीने का, फिर भी तन्ने जरूरत है तो मैं दे दूँ। एक 500 का राख लिए भाई। ये ले। धन्यवाद। ये तो तेरी मेहनत का है, काम कर दिए हैं इसमें। ठीक है, जा। ठीक है साहब जी। हाँ, जा, जा। रजनी। हाँ, संजना। आगी तू? हाँ। तबीयत किसी है तेरी? ठीक है, अभी तो आराम है थोड़ा। आराम तो है ना? अच्छा, मैं रोटी बना के धर के गई थी, खा ली थी? ना गुंजन, मेरा मन कोनी करा। मन्ने सोचा तू आवेगी ना तो दोनों इकट्ठे बैठ के खा लेंगे। देख पागल सी, 1 बज रहा है अर तन्ने न्यू नी बेरा दवाई भी लेणी है। मैं थोड़ा काम लाग जाऊँ, काम काम में याद कोनी रहती। देख रजनी, दवाई टाइम पर ले लिया कर बेबे। क्यों इतनी भड़क लिया करे तू मेरी? मैं ठीक सूं, किते ना मरदी मैं। पागल है के रजनी, अगर तेरे कुछ हो गया तो मैं क्या करूँगी? माँ बाबू तो हमने पहले ही छोड़ के चले गए, तेरे सहारे तो दिन काट रही हूँ। या बात ना कह्या कर बेबे, कालजा हिल जाए, न्यू सोच के ना कि कदे मेरी बेबे के कुछ हो ना जा। जीजी, मैं ठीक तो हो जाऊंगी ना, या फिर मैं भी माँ बाबू के धोरे ही चली जाऊंगी? पागल है के? मैं तेरे कुछ कोनी होण दूं। भगवान ने बहुत गलत कर लिया म्हारी गेल्यां। चुप हो जा लाडो, इसे शब्द ना बोले। मैं तो तन्ने ऊपर आले ते भी खोस ल्याऊंगी, अर किसे की इतनी हिम्मत कोनी कि तेरे कुछ होगा, अर ना मैं होण दूं। इतने तेरी बेबे बैठी है ना, इतने कुछ कोनी होवे तेरे। तो जीजी, तू भी मेरी इतनी टेंशन ना लिया कर। जे तेरे भी किम्मे हो गया, मैं क्या करूँगी? मैं तो जिस दिन तै जन्म लेके इस घर में पैदा हुई थी ना, उस दिन तै ही बीमार रहूँ। अगर तेरे किम्मे हो गया तो मैं किसने के कहूँगी जाके? बेटा, मेरे कुछ कोनी होगा। भगवान ने ये सांस घाल रखे ना, अगर उनमें किते कमी रहगी ना, तो मैं अपने सांस भी दे दूंगी। पर लाडो, मैं तेरे कुछ होण कोनी दूं। अर चल खड़ी हो, अपनी बेबे ने दवाई दुआ के लेके आऊंगी। देख, मन्ने तनख्वाह मिल गई। मन्ने साहब तै कही थी कि मन्ने ना रुपया की जरूरत सै, मेरी बाण बीमार है ना, तो मन्ने रुपये दे दो। कितना सुनहरा झूठ बोल रहा है। एक बार तो न्यू कह है तनख्वाह मिल ली, और एक बार न्यू कह है कि मन्ने साहब ते कही थी कि जरूरत है पैसे की। टाइम ते पहले क्यों पैसे मांग्या करे तू? अगले न्यू सोचेंगे इनके तीसरे दिन का काम हो रहा। और मेरी दवाई की टेंशन ना ले तू। देख, घर में राशन खत्म हो रहा है, इस बार वो आ जाएगा। मेरी दवाई तो इब्बे पड़ी है 2-3 दिन की, काम चल रजनी, बहस ना करे, मन्ने कह दी ना, ये डॉक्टर के चालेगी तू। खुद जाओ। अच्छा, ए मेरी माँ, मैं तेरे पैर पकड़ूं, बड्डी भाण का कह्या नहीं मान्या करे। तो छोटी भाण की भी बात माननी चाहिए। मैंने कह दी नी, इब की बार राशन आवेगा और थोड़ा बहुत तो तेरा सामान आवेगा। अच्छा ठीक सै, पहला ना दवाई ले आवां, और जो रुपये बचेंगे ना तो फिर राशन ले आवांगे। दवाई पड़ी है 4 दिन की, ठीक सै, और दे पैसे, चल। रजनी, पहले दवाई लेके आवांगे। मैं पाड़ दूंगी ना, फेर नी कहिए के कर दिया, फेर न्यू कहेगी बदतमीज हो रही है रजनी तू। तन्ने मेरी कसम है। फिर चल। चल। राजवीर, सौदा तो होया। सुणा रै गंडासे, तेरा के ढंग सै? के बात है, म्हारी जबान में कंडे हो रहे हैं? न्यू चालण लाग री। क्यों, जवाब तो दे दे। के जवाब दूं मैं थमने? थम हो रहे हो बेशरम, अर बेशर्मों को कोई जवाब कोनी दिया जा। इतनी कड़वी बोलै, कदे तो प्यार तै बोल लिया करै। थारे घर में माँ बहन नी है के, जो थम गली में औरां नै छेड़ते फिरो हो? माँ बाहण तो है, बहू कोनी म्हारे घरां। चल। मारा क्या तै? अपनी हद में रहा करो, आएगी समझ में? नी एक मिनट लागै है पुलिस तक जाणे में मन्नै। तू कित्ते चली जाइए, पर इस थप्पड़ का बदला लेके रवांगे। थारे पर जो होंदा हो ना, वो कर लो। गुंडे आली गाड़ी म्हारे पे है, गेर द्यां नी एक मिनट लावांगे, के तो प्यार तै मान जा। मेरा रास्ता छोड़ो हो या मैं चिल्ला के सारे गाम नै इकट्ठा करूं? अशोक, जाण दे इसनै, पाछै देख ल्यांगे। बेइज्जती कर गया तो इसका बदला तो लेणा पड़ेगा। इसकी इसतै भी भुंडी बेइज्जती करांगे, याद दे रखेगी। इसनै बेरा पाटै किन तै पाला पड़्या है। हाय गुंजन। राम राम चाची। राम राम बेटी, कित जा है? कुछ ना, रजनी की दवाई लेण खातर जाऊँ थी। हाय, के ज्ञान है छोरी कै? आराम है चाची। ठीक सै? हाँ। ए बेटी, इसनै बढ़िया ही दवाई दिवाइए, पर छोरी तो जमाए खाट में गलगी। लाग तो रहे हैं चाची, अर बाकी भगवान के हाथ में। या तो सही बेटी, फिर इब काम कुम कित करण लागी तू? काम तो चाची, एक तो राजेश के घर में कर आया हूँ। हाँ। और एक बजरंग घर के। चलो ठीक सै बेटी, अपणा गुजारा चला रही हो। और छोरी नै किसे बढ़िया से डॉक्टर कै दिखा ले, घणे दिन हो गए उसनै खाट में पड़ी नै, कदे किमे बीमारी लाग जा। बढ़िया कै दिखाण खातर चाची तन्नै भी बेरा है कि बढ़िया रुपये चाहिए, अर उतने म्हारे धोरै रुपये कोन्या। हाँ बेटी, या बात तो सही कह है, रुपये की जरूरत तो सही। के करै, फिर चालै ही इतनै तांगा तुलसी चला ल्यो। अर म्हारी किते जरूरत हो नै तो बता दिए, चिंता ना करिए माड़ी सी भी, थारै गेल खड़े सां। हाँ चाची, अगर थारी किते जरूरत होगी ना, तो मैं आपनै बता दूँगी। हाँ बेटी, दुखी ना पाइए। चाची, थारे होते के दुख मांगेगा हमनै? सही बात सै बेटी, भगवान कै आगै मैं तो हाथ जोड़ूं, वा छोरी ठीक हो जा, अर भगवान इतने दुख ना दे थमनै, पहले ही घणे हो रहे हैं। कोई बात ना चाची, वो तो कर्मां के लेख सैं, बंदा उघाड़ उघाड़ देख, किसका के बेरा के लिख राख्या है। ए भगवान, किस्मत में लिख दे हैं ये दुख, ठीक है, किसे कै बस की बात ना होंदी। जिस दिन बेमाता जन्म दे है ना, उस दिन लिख जा है ये किस्मत। अक तेरै गेल्या यो बणैगा अर उसकै गेल्या यो बणैगा, सबकी आप आपकी किस्मत सै। सही कह चाची, म्हारे तो किमे घणे भुंडे कर्म लिख के धर राखे हैं। के करां बेटी, बस की बात तो कोनी। ये तो जो थारे दुख सैं थारे मैं के लिकड़ेंगे। कोई बात ना, रो ना बेटी, रो ना लड्डू। लिया दवाई जा, चा बणा द्यूं के? ना ना चाची, वार हो जाएगी, फिर वो सांझ की दवाई रह जाएंगी इसकी। कोई बात ना, चिंता ना करै, थारै धोरै खड़े सां हम। हाँ। देख नै, के माड़े कर्म ले रही सैं दोनों छोरी। भगवान नै माँ बाप भी ना छोड़े, अर इसा पीसा कोनी अक टींगरी का इलाज करवा ले। राम राम चाची। राम राम बेटा, आज ठीक सै के? ठीक ठाक। आज क्यूकर आणे हुए रे? तेरे तै एक बात कहणी थी। हाँ बता भाई। चाची, म्हारी जबान तो कोनी पाटती, पर बताणी ए पड़ेगी। वो थारी छोरी है ना, गलत चाल रही हैं, उन्नै थोड़ा रोक ल्यो। थारी आंख्यां में शर्म सै के ना थोड़ी बहुत? अरे गाम की भाण बेटी सबकी बेटी हो है, बेशर्मो, उनकै माँ बाप तो सै कोन्या, थम इसे इसे बड़े इल्जाम लगांदे हांडोगे के? चाची, इल्जाम कोनी लांदे हम, हम ही नै देख्या जी बतावां हां। अर टेम रहंदे संभाल लोगे तो ठीक रहोगे, ना इज्जत कै दाग लगदे नी बार कोनी लागेगी। भाई, थारी जबान नै काबू में राख ल्यो, ना तो मारे ना रैपटा गली में जाके पड़ेगा। अरे उनके माँ बाप तो कोनी, काके ताऊ तो सैं। उन छोरियां में इतनी भी फी कोनी। अरे बेचारी लोगां कै झाड़ू पोछे कर कर के अपणा टाइम पास कर रही हैं। थारै वा भी सुहाण कोनी के? थमनै तो वो काम कर दिया, भला रांड तै रंडेपा काट ले, ये रंडुए भी काटण दे थारे बरगे। म्हारा तो बताणा काम था चाची, बाकी थारी मर्जी है। चोर की डाढ़ी में तिनका होया ए करै, कोई बात कोनी, फेर कोई पकड़ा देंगे। तू जा, जिस दिन थारै थ्यावै ना वो छोरी, उसे दिन बताइए और उसे दिन मेरे देहली पर चढ़िए, ना तो म्हारे देहली पर ना चढ़ जाइए आज पाछे। टेंशन ना ले चाची, उसे दिन चढ़ाएं देहली पर भी। हाँ, हो ले आगै नै। ठीक सै। नाटूं थाम तै ना वाड़े। खुद के काबू में कोन्या, भाण बेटी हो राखी की उड़ांदे हांडै हैं। गुंजन, तेरे तै बात करनी थी। के बात करोगे? यार, मैं बहुत दिन तै एक बात कहना चाहूँ था। बोलो। मैं तेरे तै बहुत प्यार करूँ। बावळा हो रह्या के डिम्पल? म्हारा तो पहला ही समाज पीछे पड़ रह्या है कि दोनों भाण अकेली रह हैं, बेरा ना के करती होंगी। पड़ोसी, चाचा, ताऊ खूब ताने मारे हैं, अर तू या हरकत करके नै मेरे माथे पे कलंक लगवा दे। इसने तू कलंक ना माने, मेरा नाम का माथा पे सिंदूर मान। गुंजन, मैं सच में तेरी खातर बेरा ना मैं के करना चाहूँ, लेकिन कुछ बंदिशें हैं जो मैं कर नहीं पा रहा। डिम्पल, मजबूरी तो मेरी भी है। अर तन्नै बेरा नहीं कि मेरी भाण बीमार रहवै है अर उसका आगे पीछे मैं ही हूँ। मैं ही ब्याह कर ल्यूँगी तो फिर उसका ध्यान कौन रखेगा? तो मैं भी तेरे दुख में शरीक होणा चाहूँ हूँ, उसमें साझीदार बणा ले मन्नै। मैं नू कोनी चाहता कि तू अकेली कठिनाइयां का सामना करे। मैं तेरे साथ जीणा चाहूँ हूँ यार। डिम्पल, मैं ना तो कदी इन चोचलां में पड़ी अर ना मन्नै पसंद। यार, किसे नै नू कही है, एक तै भले दो हो हैं। मान जा मेरी बात। ना, तू मेरी बात मान जा। मेरे कंधे अब बहुत बोझ सै डिम्पल। मैं अपने सपने नहीं जी सकती अर ना मैं कदी दुल्हन बन सकती। मन्नै बेरा है, एक छोरी के बहुत से सपने होवैं हैं कि ब्याह करे, उसका भी परिवार हो हंसता खेलता, बालक बच्चे हों अर कहण नै पति हो। पर डिम्पल, मेरे नसीब में कोनी। गुंजन, इस रिश्तेदारी में सिर्फ तेरी खातर रुक रहा हूँ। उस दिन का इंतजार करूंगा जब तू मेरे प्यार नै एक्सेप्ट करेगी, चाहे सारी उम्र लग जाओ। हाँ राजवीर, बोल, किस तरह बुलाया था भाई? बुलाया तो एक काम था, कर देगा कि नहीं वो बता। कर दूंगा काम है, पर फ्री फंड में नहीं भाई, रुपये लग जाएंगे। अरे तू कहेगा ना उतने रुपये दे देंगे, पीसे आली टेंशन ना मानना, पर काम हो जाना चाहिए। तो काम बता के सै, घणी भड़क ना लेवै। तन्नै है ना, गुंजन होर के घर नै बड़ना है, वो भी रात नै, our new कहना है, पीस्यां बुलाया था इननै मैं। फिर कोई बात कोनी, मन्नै कौन सा डर लाग्गै है? अरे एक की दो बात कह दूंगा, दुनिया नै किसे टाइम पे पागल बना दे किस तरह भी। पागल कोनी बनाने, उनकी इज्जत पे दाग लगाना है कि ये दोनों भाण गलत काम करे हैं। वो काम मेरा है। ठीक सै, तू कर दिए, पीसे तन्नै दे देंगे। नगद दाम अर नगद काम, ठीक सै। रुपये लूंगा पहली अर जब ये काम कर दूंगा। आज ये घंटे एक में घरां दे दूंगा तन्नै सारे रुपये नगद, आजा। चलो ठीक है। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। संदीप, तू आड़ै? तेरी हिम्मत क्यूकर हुई आड़ै आण की? क्या बात? आ नहीं सकता मैं? क्यों? यो क्या काम था और किसने बुलाया तू? देख ले ताई, उस दिन म्हारा भरोसा ना करे थी, आज रंगे हाथ आगी होगी। आए छोरी, हमने कोनी बेरा था इतनी बेशरमाई पकड़ ल्योगी थम, इतनी गिर जाओगी। चाची, हमने इसा कर के दिया जो तू इसे इल्जाम लगाण लाग रही म्हारे ऊपर? और के करेगी? यो यार बड़ रख्या तेरे भीतरे दिन धोळी। चाची, यो अपने आप आया है, हमने कोनी बुलाया। हम तो खुद इस तै न्यू पूछां, तू आड़ै आया के करण है? क्यों झूठ बोलण लाग रही है? 4000 रुपये ले रही है पहली, अर न्यू बोली आ जाइए। 4000 रुपये? हाँ, 4000 रुपये। ये तो थारा धंधा दोनों बाहणां का। संदीप, तेरी माँ बाहण नै देता वो रुपये तू? गुंजन। हाँ, इब, इब। चाची। थम भली बणन खातर इब औरां पे इल्जाम लगाओगे, हाँ? ना चाची। मेरे घर में कोनी बड़ता यो। यो बेशरमो। थारे माँ बाप तो मर गए अर थमने कलंकां ने छोड़ गए अड़ै धरती पे। संदीप। म्हारा तो पड़ोस भी खराब होगा। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, बता दे ना, तुझे किसने भेजा उरै म्हारे घर में? सच्चाई बता दी रे, इब क्यों किसे के गैल सर भिड़वावै मेरे? मैं किसका झूठा नाम ले दूं? तड़के तम कह दोगी, वो कह था अगला जी तै मार दिया मन्ने तो। कितनी सफाई दिवाओगी बे? चाची, मेरी एक बाहण है, मन्ने इसकी कसम चाची, मन्ने कुछ नहीं करया चाची, ना मेरी बाहण ने। इतनी झूठ ना बोले, समझ गई मैं तेरी बात ने। चाची। मैं भी न्यू कहूँ, ये नए नए फैशन कड़े तै करै सै या? ना। नए नए सूट रोज के। चाची। इन यारां तै लिया करदी के? चाची, मेरी बात सुन। होगी चाची चूची। अगर मेरी बाहण इसी होंदी तो या लोगों के घर में बासण क्यों मांजदी झूठे, क्यों उनका पोछा लगाती? मेरी दवाई वास्ते एक एक पाई जोड़े है, इसे इल्जाम ना लगावे। अरे संदीप, तू जा। ये बता। तू तो हमने बचपन तै देखण लाग रही है, तन्ने बेरा मेरी बाहण किस तरह घर का गुजारा करण लाग रही। मन्ने बेरा सै, रोज देख्या करदी, दोफारी में जाया करदी सिंगर कै या। मन्ने के बेरा, दवाइयां के बहाने यारां धोरै जा सै या। थम एक काम करो, लिकड़ो इस घर तै। चाची, हम कड़ै जावांगे? म्हारे भी बालकां पै असर पड़ेगा, थमने देख देख के ने। चाची, हमने कदे गलत नहीं करया। मेरे माँ बाप ने एक ही बात सिखाई थी म्हारे तै कि भूखे मर जिए, चाहे एक टाइम पे पाणी पी के गुजारा कर लियो, पर गलत काम ना करियो। चाची, हमने कोई गलत काम नहीं करया चाची। तू आड़े तै लिकड़ ले चुपचाप। कड़ै जावे सै तो? कड़ै जावांगे हम? इब तो मन्ने बेरा है, फेर पूरा बगड़ मोहल्ले ने बेरा लागेगा ना, थारा वो जुलूस लिकड़ेगा, जुणसा ना होया करे। तुम जाओगे किधर? तू आके ना ले, चल, पकड़ रखे मेरे को, चल। मेरी बाहण बीमार है चाची। हाँ, बीमार, इसका कितना गोली ना लग। चाची, यो म्हारा घर सै, हम अपने घर तै कित जावांगे, न्यू तो देख चाची। हम इसा पड़ोस कोनी रखना चाहते, चल। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरी एक चूक तै झड़ जागा। तेरी छोटी सी एक गलती तै मन्नै गाम छोड़ना पड़ जागा, मन्नै गाम छोड़ना पड़ जागा। जै होगी पंचात मेरी आखिरी वारात, रजनी। फिर आस जीण की लाइए ना। हाँ, बोलो। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल। बीमार है ना, संभाल। हाँ। मेरी जग में न्याण झुकाइए ना। इनकी हालत किस तरह होगी? के बात है? जब हालात और वक्त खराब हो ना जी, जब न्यू होया करे। मेरी बाहण बीमार रहे, कई साल हो गए। वो तो मन्नै पता ही है, जिक्रा पहले करया था और एक बार आपने पैसे मांगे थे। हाँ। कि दवाई लेनी है। अपने बाहण के मारी जी मैं घर घर पोछा मारूं। अरे आपने बेरा है कि अगर हम दो रोटी भी खावां ना, तो हम वो भी मेहनत की खावां। दुनिया तै हाथ जोड़ कै रवां कि हमने दुखी ना करे, पर फिर भी दो जुत फालतू मारे लोग। लेकिन आज होया क्या है, वो बताओ ना। क्यों रो रहे हो? पहले चुप हो और आराम तै बताओ, बात क्या है? न्यू कहा करें, जिसके सिर पर बाप का साया हो ना, उसका तो समाज भी साथ दे दिया करे, लेकिन जिसके सिर पर बाप का साया उठ जाया करे, ये समाज भी दुश्मन बन जाए है। म्हारी ये लाज वाई बनी है, जो गुनाह हमने नहीं किया, आज हमने उसकी सजा मिली। ना, सजा? हाँ, मेरी चाची ने हम घर ते धक्के दे के काढ दिए। लेकिन क्यों? वा न्यू कह है कि हम धंधा करां, पर इस परमात्मा ने बेरा कि म्हारे में कितनी सच्चाई है। वो संदीप अपने आप घर में आके बड़ गया रात ने और म्हारे ऊपर झूठे दोष लगाए कि हम गलत हाँ। आपके घर में साहब जी, मन्ने कितने दिन हो गए काम करती ने, आपने नहीं बेरा हम किसे आदमी हाँ। या चालती फिरदी आफत मन्ने गल में घाल ली, काल ने मेरे पे आंगली उठेंगी। कि मैं गलत सूं। ये तो काढणे जरूरी है आड़े तै। चलो लिकड़ो आड़े तै, चलो। साहब, काढो मत ना, इतना बड़ा जुल्म ना करो। पागल है के? मैं के कर रहा हूँ, समझ में कोनी आंदी। मेरी बेबे बीमार है साहब। मन्ने बेरा, मेरे बांह ना पकड़, खड़ी हो। साहब, अगर आप भी म्हारी मदद नहीं करोगे तो और कौन करेगा? मैं भगवान कोनी, भगवान करया कर, जाओ लिकड़ो आड़े तै। जीजी, चल। कित चालां रजनी? चल। कित? चलो, दुनिया बहुत बड़ी, कित जाओ मन्ने कोनी बेरा। यो रास्ता पड़्या। साहब जी। चल जीजी। लिकड़ो। मेरी बाहण बीमार है साहब जी। दिखा मन्ने, खड़ी हो ले। साहब जी। जाओ, जाओ। आ ज्या है दुनिया बदनाम करने खातर। चल गुंजन, या दुनिया बड़ी मतलबी है, उरै अपणा कोई कोनी। कड़े जांगे रजनी हम? गुंजन, जब वो सुदामा घर तै निकला था ना, उसने भी कृष्ण जी पर भरोसा करा था और सब कुछ हासिल कर लिया था। तो आज हम भी अपनी डोर उसे के हाथ में छोड़ के जा हैं। इब उसके ऊपर है कि वो हमने बसावेगा या उजाड़ेगा। रजनी, अगर भगवान होता ना, तो म्हारी खातर यो हश्र नहीं करता। जीजी। म्हारे माँ बाप ने नहीं छीनता, म्हारी इज्जत को दाग नहीं आण देता। पर है कोनी ना रजनी, क्यूकर लोगां के पोछा झाड़ू करे? तेरी बाहण ने हमेशा इज्जत की रोटी खाई है। अरे ना, घर तै धक्के मार के काढ दिए। ना। जीजी, म्हारी किस्मत में था यो, इस करके म्हारी गेल्या बणी है। ये किस्मत कद ताईं इसी चालेगी रजनी? चिंता ना करे, वा सोगी भीतर। मन्ने डॉक्टर बुला के टीका लगवा दिया था उसके। फिर थारे में या के बणी? कित की हो, कौन हो? के बताऊं, जब ऊपर आला मार गेरे ना, तो दो जूत फालतू मारया करे, अर वा म्हारे में बणी। जब माँ बाप का सर पर साया उठ जा ना, तो दर दर की ठोकरें खाणी पड़े अंकल। म्हारा तो कहण नै भाई भी कोनी कि कांधे ते कांधा मिला के चाल सके। अर और तो और, लोग म्हारी इज्जत के गाहक हो गए अर म्हारे पे झूठा इल्जाम लगा के ने हम घर तै काढ दिए। या समाज बड़ा गंदा है अंकल, लुगाई का कोई कोनी, झाड़ झाड़ बैरी होवे। बेटी, तेरी बड़ी दुख भरी कहानी है। फिर मन्ने नू लाग्या, थम दोनों बाहण हिम्मत आली हो, लड़न लाग रही हो अपनी जिंदगी तै। चिंता ना करो, नू कहा करे, अच्छे की तो भगवान परीक्षा ले है। हमने बस टूटना है कोनी। ना अंकल, मेरे बाप ने एक बात कही थी कि बेटी हमेशा शेर बनकर रहिए और कितनी ही मुसीबत आ जा, उनका डट कर सामना करिए, कदे टूटिए ना। और अंकल, इतने मैं जिंदा हूँ ना, मैं अपनी बाहण का कुछ कोनी होण दूँ। और रही बात इस समाज की, इस समाज ने जवाब तो मैं दूंगी कि तम नू सोचो ना कि छोरा जरूरी है या घर में किसे का होना जरूरी है। ना अंकल, मैं हमेशा अपनी बाहण ने भाई का, बाप का, हर चीज का सहारा दूंगी। उसने कदे कमी महसूस कोनी होण दूं अंकल। और आप देखियो, जिस चाची ने हम घर तै काढे ना, एक दिन वा ए नू कहेगी कि थारे में खोट ना था, सारा खोट उनका था। वो गंदे इंसान हैं अंकल, वो बहुत गंदे हैं। तो बेटी, आगे के सोचा है? आगे का तो अंकल, हम इतने पढ़े लिखे कोन्या, अगर म्हारे पीछे भी कोई होता तो हमने यो काम ना करना पड़े पोछा झाड़ू का। ये मन्ने तो यो है अंकल, पोछा झाड़ू कर सकूं, घर की साफ सफाई और रोटी सब्जी। आप बता दो मन्ने कित करना है। पोछा झाड़ू वाली तो बात कोनी बेटी, इसने अपना ए घर समझो, रोटी बनाओ, खाओ, अपने डांगर हैं, उनकी सेवा करो, दूध काढ़ो। मेरे पै तो यो ही काम है बेटी। आप हमने बस रहण की छात और दो वक्त की रोटी, यो एहसान बहुत सै। इसमें एहसान किमे कोनी होंदा, वो न्यू कहा करैं नै, दाणे दाणे पे खाण आले का नाम लिख्या होवै है। ये तो सब भगवान की मर्जी है। अर जा देख ले तेरी बेबे नै। हाँ। रजनी, तू थक जाएगी, जा आराम कर ले। बेबे, इस दुनिया तै जंग तू एकली कोनी जीत सकै, अर आपां आड़ै मजदूरी करण आ रहे हैं, दोनों जणे मिलकर करेंगे। बस तो जीजी, अगर मेरी बाहण मेरी गैला है, फिर मन्नै किस बात का डर सै? चल। गुंजन। हाँ बाबू। थम आड़ै के करो हो? काम करे हैं। मैं नाट्या था थारे तै, किते मजदूरी कोनी करणी। क्यों बाबू, हम तेरे ऊपर बोझ नहीं बनना चाहते थे। ये घर में थोड़ा काम है के? तो फिर क्या हो गया, दो पैसे फालतू आ जाएंगे। और ऊपर तो इसकी तबीयत खराब है। अरे मेरी तबीयत बिल्कुल ठीक सै, न्यू कह रहे कि 2-4 महीने में इसने भी हटा देंगे वे। बावली सै कती छोरी। आए, तू कोनी समझा सके थी इसने? बाबू या मानी कोन्या, अपनी चलाया करै या। सुणी है इसने आज तक जो इब सुनेगी मेरी? अरे बाबू, इतने लेक्चर ना दिया कर, इब तू बैठ के देख, और देख या शेरनी कितनी जान है इसके अंदर। बैठ जल्दी। तम घर नै चालो। दो तासले ठा के जान ढेर हो जाएगी। किते ना होवे, बैठ ना बाबू, घर नै चालेंगे फिर तीनों जणे। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। राजवीर, किते घूमण चालां? अरे के घूमण चालां, जिसके गेली घूमण जाणा था, वे कोनी। देख आपां नै कितने पापड़ बेले थे उन खातर। मखा झूठा इल्जाम लगवा के ना फंसवा देंगे, फिर काल नै कोई सहारा है कोनी, अपणे धोरै आऊंगी। पर मेरी सासू गाम में छोड़ गई, बेरा ए कोनी कित रहण लागी। छोड़ यार, कोई ना कोई और फंसा लेंगे। वो तो तेरा थप्पड़ का बदला लेने की मारी करया था। शक तो मन्नै थारे पे पहले ही था, लेकिन यकीन कोनी था कि तम इतने भी गिर जाओगे। के करया हमने? तमने कोनी बेरा के करया है। अरे वे कितनी दुख तकलीफां में अपना जीवन जीण लाग रही थी, तमने वे भी कोनी सुहाई रै। दुख तकलीफ तो म्हारै तेरी भी सै, एक टांग बांगी करके चालै है, दूसरी कर द्यां बराबर तेरी। रुक जा मित्र, इसमें सबूत ले रहा हूँ। 2 मिनट रुक, पुलिस धोरै फोन करूँ हूँ, थारे भी नखरे ढीले हो जाएंगे। भाई, भाई, पुलिस धोरै फोन ना मिला, अपणे बीच का मामला है, आप ही सुलझा लेंगे। हो रहा है सेटल, सीधे मेरे गेली उसकी चाची धोरै चालो और सारी सच्चाई बता दो जो तमने करतूत करी है। भाई, वा बात ए दब ली, क्यों गड़े मुर्दे उखाड़ै है? अरे हो रहे हैं गड़े मुर्दे, सीधे सीधे चालो हो अक पुलिस धोरै फोन मिलाऊं? किसे की इज्जत पर दाग लगा दिया, तमने जम्मा ही शर्म कोनी आई। चल भाई, म्हारे पे तो कड़े किमे कुहा ली। आगै नै हो लो, आगै नै मर लो। के बात रे, न्यू किस तरह आए हो चोरां की ढाळ पैर दाबदे? सच्चाई तम बताओगे अक मैं बताऊं? इसी के बात होगी बेटा, कौन सी सच्चाई की बात करे तू? जो इननै गुंजन अर गेली करया है, वा सच्चाई। के करया इननै? इननै तो सही ए करया था, मेरे ती सबूत दिखाया था ल्या के उनका। भली ना मानो उननै, धाप के घटिया छोरी थी। कदे कदे आंखें देखी है ना, झूठी भी होया करे। अच्छा, तन्नै के बेरा भाई उनका? बोल, अक दिखाऊं सच्चाई मेरे फोन में? चाची, जो डिम्पल कहवै है साची है, वा हम ही नै फंसाई है धक्के तै। फिर क्यां तै? के ठा रखा था रे उन जवाकां नै थारा? हम ही नै रजनी छेड़ दी थी और उसने म्हारै थप्पड़ मार दिया था, उस बेइज्जती का बदला लिया था। हाँ रे बेशरम, थमने छोरी छेड़ दी, थप्पड़ भी नहीं मारा वा, तेरे घर में बाण कोनी, हाँ? थमने तो मैं भी आच्छी भूंडी बना दी, मैं भी बदनाम कर दी, अक बिना माँ बापां की छोरी थी, घर तै काढ दी वो। अरे कम तै कम मेरा मुंह माथा तो फूक देंदे, हाँ? क्या मिला थमने? ओ बेशर्मो। चल, ये बता किसका कसूर था, मेरा या थारा? अक मेरी बाण का? रुक तो जा, बता दूंगा, इतना गुस्सा तो ना हो है। गुंजन। ताई, कसूर इनका था, इननै मेरे ती नै रुपये दे रखे थे, अर न्यू बोल्या तू इनके घर नै बड़ जिए रात नै। अरे हरामजादे, ये तो कल नै तेरी माँ नै बिकवा देंगे, बेच देगा, तेरी बाण का सौदा कर लेंगे, रोड पे खड़ी करके नै कर देगा। ताई, मैं रुपयां के लोभ में आ गया था अर मेरी गलती थी, हाथ जोड़ के मैं माफी मांगू तेरे तै, के मन्नै मार अर के छोड़। इब तो या गलती कर दी सै, आगे तै कर दी ना, तो धरती पै तै खोदेंगे लोग तन्नै। सुण गी? आगे इसी कोई शिकायत कोनी आवै ताई। अर थम के देखो? जा कित है? इब तो पुलिस में पकड़ाऊंगा तन्नै, खड़्या रह 2 मिनट। बुला बेटा पुलिस नै। अर गुंजन, बेटी मन्नै माफ कर दे। इनकी भुकाए होड़ी नै मन्नै घर तै काढी थी तम दोनों बाहण, मन्नै नी बेरा था ये नालायक इसे घटिया आदमी हैं। ये तो भला हो डिम्पल का, इसने सबूत दे दिया अर मेरी आँख खोल दी। चाची, हमनै उस चीज की तकलीफ कोन्या जो तुमनै हम घर तै काढे। दुख तो इस बात का था कि तन्नै म्हारे ऊपर विश्वास नहीं, ओड ओड रहण लागे थे हम थारै आगे। बेटी, मैं के कर दी? इन्नै मेरी आँख्यां पै पट्टी ऐसी बांध राखी थी, अर किमे इन्नै उस दिन सबूत दिखा दिया, यो बड़ रहा था थारे धोरै। फिर मेरै जचगी अक ये छोरी गलत है। मन्नै माफ कर दे बेटी, गलती होगी मेरे तै। जी, कम तै कम आपनै आपके संस्कारां पर तो विश्वास होणा चाहिए था। नू कहा करै, हर बात नै तोलो, फिर बोलो। आपने तो इल्जाम ला दिए थे छोरियां पे, अर ये घर तै काढ दी। वो तो भगवान का शुक्र है, मैं मिल गया। किसे का और का हाथ लाग जांदी, तो इनकी क्या हालत होंदी? थम के खड़े खड़े देखो, लिकड़ जाओ आड़ै तै। चले जाओ, नालायक हो। अर आगे तै अपणी भाण बेटियां नै सोच कै नै रहियो। थारियां नै भी कोई न्यूए छेड़ेगा। देख्या रजनी। डिम्पल बेटा, तेरा लाख लाख शुक्र है जो तन्नै सारी सच्चाई म्हारै सामणै ल्या दी। शुक्रिया अदा ना करो इसका, यो तो इसका फर्ज बणै था। मतलब जी? प्यार करें दोनों एक दूसरे तै। अच्छा। अर इब इनका ब्याह कर द्यां। ठीक सै जी। इसमें सबकी भलाई है। खुश रहो बेटा। ठीक है बेटी, भगवान सुख शांति राखै थारै में।